सीजी नरेश के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। नरेश भाई सुपर्ब काम करत हो, लगातार बोलत हूँ ये बात ला मैं हा। सबसे पहली तो बात करन कुरुक्षेत्र फिल्म के, तो एकर राइटर, डायरेक्टर, प्रोड्यूसर उदय कृष्ण जी बहुत मेहनत से एक स्क्रिप्ट लिखे हे। और जब स्क्रिप्ट लिखे के बाद मोर करा आइस, पूरा स्क्रिप्ट मोला पढ़ाइस, बताइस ऐसे ऐसे कहानी है। तो कहानी बहुत जानदार कहानी है, ऐसी कहानी अभी तक छत्तीसगढ़ में कोनो पिक्चर में नहीं बने। और पिक्चर के नाम से ही समझ में आथे, कुरुक्षेत्र मतलब एक वर्चस्व के लड़ाई के कहानी, युद्ध है, वर्चस्व के युद्ध है। तो ओमा, और दूसर कारण ये रहिस कि करण खान एमा हीरो के रोल करत हे और दिलेश साहू। तो दिलेश साहू के साथ तो मैं अब्बड़ अकन फिल्म करे हूँ, फिर करण खान के साथ मोर पहली पिक्चर रहिस। तो करण खान एज ए एक्टर मोला बहुत पसंद है और ओकर ऑपोजिट में मैं हूँ, तो ये भी एक अपॉर्चुनिटी है कि एक अपने फेवरेट एक्टर के साथ काम करे के मौका मिलत है। और बाकी जो टीम मन है मोर, एमा मोर जो कैरेक्टर है, कहीं ना कहीं घातक के डैनी के याद आ जाही, उस टाइप के कैरेक्टर है मोर। जेकर अतना बलशाली भाई मन है, ए टाइप के कैरेक्टर है मोर। तो बहुत मजा आही दर्शक मन ला। और शानदार स्क्रिप्ट बन पड़े है। और उदय भाई के जो डेडिकेशन हमन देखे हन काम करे के, तो डेडिकेशन के हिसाब से फिल्म में बहुत मेहनत से वो बनाही। और बहुत जल्दी हमन ये फिल्म के फ्लोर में जावत हन। मोर ख्याल से मार्च में हमन ये फिल्म ला स्टार्ट कर देबो। तो होप सो कि फिल्म अच्छा बने, आप मन के मया दुलार बना रहे और दर्शक मन ला एक अच्छा फिल्म देखे बर मिले। काबर कि कोरोना के बाद अब सब हिम्मत करके सामने आवत है, फिल्म बनावत है, तो जम्मो दर्शक के फर्ज बनथे कि आप मन सपोर्ट करो। तो एक नवा डायरेक्टर, प्रोड्यूसर मार्केट में आवत है, एक कोशिश करत है, तो हमन सबके फर्ज है कि अपन पूरा 100% देन, ओकर मदद करें, ओकर मया दुलार बनाए रखें। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद नरेश भाई।